दी मूली की चटनी रेडी हो गई और आप लोग भी टेस्ट करके बताइए कैसन बनल। और हम टेस्ट करके बताओ तनी, साथ में पूनम के भी टेस्ट करके बताइए कैसन बनल बा। ठीक बा, तो पूनम टेस्ट करा पूनम मूली की चटनी। और अभी चटनी टेस्ट करल बनी, बहुत अच्छा बनल बा, चटपटा, बहुत बढ़िया। सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। कोई भी चटनी में ऊपर से यदि छौंक लगा दी तो बड़ा बढ़िया लगेला, टेस्ट बहुत बढ़िया हो जाला। हम अक्सर सरसों तेल के छौंक लगाएनी, रुआ सरसों तेल नहीं है पसंद तो रुआ घी से भी छौंक लगा सकेनी। तो चलिए आज बनावे के एगो चटनी, मूली के चटनी और खाली मूली के पत्ता के चटनी, जोन हमें के हमेशा फेंक देवे नी सब। बहुत बहुत स्वागत हो बा हमारे ई चैनल पे। तो 3 गो मूली ले ले बानी और डंडा साइड वाला जोन बा हिस्सा वो 3-4 इंच छोड़ के हमें के काट देवे के बा। अच्छा से पहले धो ली, फिर बारीक बारीक एकदम काट लेवे के बा। देखी कटा गेल मूली। अब पत्ता साथ में काका जाई इरुआ देखी करीब 2 इंच के अदरक बा, अदरक छील के हम रख ले बानी। और नमक बा स्वादानुसार लेवे के बाद नमक के साथ में बा हरी मिर्च भी रवा स्वादानुसार ही रखे के बाद, जितना मिर्च खाए नहीं। 10-12 गो लहसुन की कली बा, लहसुन के फाका बा। सरसों तेल बा करीब 1 बड़ा चम्मच। नींबू के रस बा, 1 बड़ा नींबू के रस बा साथ में। और थोड़ा सा हींग बा, हींग और सरसों तेल के हमी के लास्ट में छौंक लगाई सब। तो चलिए शुरू करे के, बहुत ही आसान बा, बहुत हेल्दी आइटम है। तो एक साथ एक हमी के जार में पीस लेवे के, मिक्सी के जार में सब एक साथ डाल के, खाली नींबू के रस और सरसों तेल हींग छोड़ के बाकी सब कुछ हमी के हमें डाल देव सब। एक एक करके रुआ लोग डाली, बहुत हेल्दी होखेला। और ये पत्ता के चटनी रुआ बुझेबे ना करी कोई के भी दी कि मूली के पत्ता के चटनी है, बहुत चटकदार होखेला। तो रुआ लोग जरूर बनाइब लोग, और कैसन लागल मूली के चटनी रुआ लोग जरूर यूट्यूब कमेंट बॉक्स में लिखब लोग। अभी जाड़ा के सीजन बा, खूब बढ़िया मूली आ रहल बा। जो मूली बा ओकरा के रुआ पराठा में यूज कर सकेनी, सलाद में यूज कर सकेनी, या पत्ता के रुआ बढ़िया चटकदार चटनी बना सकेनी। 1 या 2 चम्मच खाली पानी जाई, बहुत ज्यादा पानी की जरूरत नहीं के, काहे कि तेल भी जाई। अच्छा से पीस जाइए, रुआ दरदरा भी पीस सकेनी, हम तो तनी फाइन पीस ले बानी ताकि रोटी में लगा के भी खा सकी, चावल के साथ भी खा सकी। तो देखिए ये रेडी हो गई बा हमी के पेस्ट। और हमी के अब छौंक लगाई सरसों के तेल से हींग डाल के, हींग चटके लागल बा। अब एकरा के हमी के पहले चटनी हमी के कटोरी में खाली करे के बा, और ओकर ऊपर से हींग वाला छौंक हमी के डालब सा। एक बहुत ही इम्पोर्टेंट चीज है मैं डलाला, वो होला आम के खटाई। तो लास्ट में हमी के आम के खटाई भी डालब सा, करीब छोटा चम्मच से 1 चम्मच। आम के खटाई चूंकि चम्मच से ना कट सके, इसे हम हाथ से ही निकाल के दिखा रहल बनी। ये बा आम के खटाई, एकरा के अच्छे से डाल के मिलाए के बा। मेन टेस्ट एकरे से आवेला, तो ई डालल मत भूलब लोग कि आम के खटाई डालल बहुत जरूरी बा। तो खाई चटकदार चटनी चावल के साथ, मतलब भात के साथ, रोटी के साथ, सबके साथ बहुत बढ़िया लागला। सैंडविच में भी बना सकेनी। अच्छा वीडियो लागल तो लाइक शेयर जरूर करब, और जो पहला बार देखा था वो सब्सक्राइब जरूर कर ली। धन्यवाद। हमू खातनी चटनी बतावत नहीं रहुआ कि देखी रहुआ लो। सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।